गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरे संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते जि'यां कि इस बेल्लै साढ़ा प्रधानमंत्री मोदी होर बी आखदे न, हर घर जेह्ड़ा शौचालय होना चाहिदा। पर में अगर खास करियै गल्ल करां रियासी जिले दे पौनी बाजार दी, पर पौनी बाजार बिच इक शौचालय बनाया गेआ हा, पर ओह्दे जेह्ड़े ताले लग्गे दे न, आखर ओह् ताले कु'न्नै खोलने न? बड़ा चिर होएआ ओह् जेह्ड़ा शौचालय बाथरूम बने दा, पर उसी ताले लग्गे दे न। इत्थै जि'यां कि पौनी बिच तसील बी ऐ, पुलिस स्टेशन बी ऐ, बीडीओ ब्लाक बी ऐ, और स्कूल बी हैन। तो मते सारे जेह्ड़े लोक न, ओह् कागजी कार्रवाई लेई जेह्ड़े पौनी औंदे न। होई सकदा कोई किसै दफ्तरै दा चक्कर कट्टा दा, कोई किसै दफ्तरै दा चक्कर कट्टा दा। पर अगर गल्ल करां ते जेह्ड़े दुकानदार न बचारे, ओह् बी इ'यां खु'ल्ले च जा दे बाथरूम करने बास्तै। हालांकि बाथरूम बने दा इत्थै, ओह् केह् कमी ऐ उत्थै, पानियै दी कमी ऐ जां कोई होर कमी ऐ, की निं खु'ल्ली पा दा ओह्? पर अगर में गल्ल करां ते प्रशासन जेह्ड़ा रियासी एडमिनिस्ट्रेशन ऐ, उ'नें बी संज्ञान लैना चाहिदा। इन्ना पैसा खर्च कीते दा इत्थै, ते जेह्ड़ा एह् शौचालय ऐ, की निं खु'ल्ली पा दा? ते आओ, तुसें में इत्थूं दे किश दक्ख दस्सना।